हाय रे मर गई रे। हाय रोइयो, मर जा थारे आगले पाछले। कती जी हराम कर दिया मेरा। ए गंदियो, ए बेशर्मो। के है? क्यों तड़के पहला रुकार पाट्या करे तेरी? ए बेशर्मो, शर्मा ल्यो किमे, कर ल्यो दया, किमे ना बिगड़ा थारी देहियां का, कुत्ते भी कोनी खाएं ना। ये धोळा मुंह करके ना चाली जा, तड़के पहला मटक दी बाहर, तेरा के बिगड़ेगा? जा तू किमे हाथ पल्ला ला लेगी तो। और रुक के तो सवेरे पहला खुद मारण लागी, और बेशरम हमने बतावे, शर्म आवे थोड़ी बहुत। तड़के 4 बजे उठ के लागू हूँ थारे घर क्यां ना रोण, थारी तो 7 बजे आंख उघड़े है, और जब भी कुत्तियो तम भीतर बड़ी रहो। शर्मा ल्यो किमे, बड्डी हूँ, दर्द है मेरा। ए भाई रोई बेसा, तेरे चार दे रखे हैं राम ने, अपने भाइयां ने रो ले ने, क्यों रोवे तू म्हारे भाइयां ने? और कितने ना तेरे हाड़ गोडे टूटते, 4 लाख रुपए लाए थे तेरे ऑपरेशन में, इब भी ना चालते गे तेरी ये टांग। अरे वे रुपये लाए क्यों थे? ए भरण नुए तो लाए थे, मखा ले उठ जाएगी, थोड़ा बहुत काम धंधा कर लेगी, म्हारा सारा लाग जाएगा। तड़के ते सांझ ती काम में पिड़े जा हम। अच्छा? हाँ। 4 लाख ला के तम, और एक दिन भी तमने आराम कोना करण दिया, अपनी इसी तीसी कराओगे ये? बकवास मत करे, 4 दिन जापी की तरियां सई थी भीतर। 4 दिन में हो गए ठीक? होवे क्यों ना, अच्छी भली होगी थी तू तो। तेरे तो सारी जिंदगी भी ठीक ना होवे, ये बहाने ठीक ना होया करे। जाके टिक्कड़ पाथ ले, जा। अच्छा, टिक्कड़ भी हम पाथ के देंगे तने। और हाड़ गोडे चाले हैं, बना ले और खा ले, तेरे और नौकर ना लाग रे। क्या चीज खातर है तू? 4 लाख म्हारे तू खागी, महीने में 10-10 हजार की दवाई तेरी आवे। अरे इब तेरे ते रोटी भी ना पुवे और हमने खावेगी के तू? तन्ने अपने घर तै ल्या के ला दिए मेरे ऊपर 4 लाख, हैं? मेरे खसम की कमाई थी तो लागे। और रही बात रोटियां की, अपनी इसी तीसी कराओ, पोत पो लियो ना, या गई मैं तो आंगनबाड़ी में। हाँ, जा। खा लूंगी उड़े दलिया खिचड़ी। रानी, तेरा तो पां लिकड़ रहा, जावेगी। हाँ तो जाऊंगी। जावेगी, बता। अपना काम क्यूकर छोड़ दूं थारे बाबत? यो काम से, यो काम से के? जाके आंगनबाड़ियां में तो चुगली पिटेगी। क्यों पिटूंगी? तनख्वाह मिल रहा है। ना, ठीक है। एक काम कर, कटोरा ले ले और घर घर मांग ले, भर जाएगा तेरा पेट। चिंता ना करे, वा नौबत तो तेरी आवेगी। अपने बारे में सोच तू। अरे तो चल ना, रोटी बना ले, फिर खा लेंगे। छोड़ दे इन डोबरियां ने, नू कोने फूटे, बाहर मर बगा का गाल में, जतरा भर जा तो, रानी, ऊं तो के दुखा पां, ऊं जावे लुचरी नू नू करती अड़ी। तो म्हारा तो मुंह तोड़ ना सकती, ये डोबरे तोड़ेगी और क्या करेगी? मैं भी कोन बनाऊं, आके ना आप बनाओगी। ओके छोरे मरेंगे, भूखे मरेंगे, तो मैं तो ऑनलाइन मंगा लूंगी खाना। ना तू चाहवे के, मेरे तै नू बता दे ना। के हो गया? हैं? या नौकरी तो दी हूँ छोड़, और तेरी ढाल ठा के छालणी आड़े गेहूं छाणी जांगा साबत दिन। क्यों जी ना रहे हो फिर? के जी नहीं, मैं आ रहा, तेरे तै नू कही थी लैपटॉप ने चार्ज लगा दिए, लगा दिया। अरे इब जाके ना ऑफिस में मैंने प्रेजेंटेशन देनी है, क्या करूंगा उड़ै जाके नहीं बे? लगाया तो था, फिर मखा चार्ज हो गया होगा, फिर तेरा फोन लगा दिया मैंने उड़े। तेरा हिसाब मारूंगा मुंह पे, खुद का दिमाग ना दौड़ाया करे। तो बिजली चली गई, मैंने तो कई दिन रखा था प्लग में यो। हाँ, रखा था तन्ने तो, एक साल भर हो गया दिखा चार्ज लगाई, एक काम ढंग का नहीं कर सका तू, एक काम भी, एक काम जो है ना छोटा, बस ये एड़ तड़का पहली लेके बैठी से, दोपहरी में करण के काम होया करे ये। कौन करना और काम, जब मैं ना करती तो, हैं? अच्छा। बाहर का बुला ना, कोई? फिर शान करे तू काम कोई करे तो। मैम रख रखी है तमने? शान करे के काम करे तो? तो अरे गुण शान तो होया करे, करेगा। के गुण शान माना, एक काम ढंग सर करे ना तो गुण शान हो। ओ छोरा, फालतू में बहू के सिर पर चढ़ने की कोई जरूरत कोनी, एक आधे काम तू भी कर लिया कर बेटा। सर पर मैं कोनी चढ़दा, सर पर तो तन्ने बिठा राखी सै या, और जब तेरा सर न फोड़ेगी ना माँ, बेरा तो तन्ने जद पटेगा। या सिर फोड़ेगी कि ना, यो तो मन्ने बेरा कोनी, पर तू जरूर फुड़वा देगा। हाँ, मैं फुड़वाऊंगा तेरा सर, और के किमे मन्ने आवे है, बस ये एड़े तेड़े करने आवे है। तू बात बनाने लग रहे हो, ऐसा कुछ ना तेरा यो लैपटॉप पे मारूंगा सर, मैं बीच में ना बोलिया करे। छोरा, घणा नहीं उछलिया करे से। घणा कोनी उछलता दादी, इस तै कह दिया करे, काम कर लेगी बड़सर। सारा घर का काम करे से। हाँ, करे से, आग करे से या। काम करे तो ये नू बिसर बैठा रहूं के मैं? अरे, ये काम तो लुगाई करया करे, अर म्हारा तू करण लाग रह्या से, मर्द हो के ना, अच्छे कोन लागे ये लक्षण। दूसरी सासू से मेरी। हाँ, मैं तो करया केस हूँ। देख दोनों जणी कुकर चपर, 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 चपर। एक दिन पछताओगी माँ, या भी बताऊं मैं तेरे को। क्या तो मैं के घर तै भाज जाऊंगी, पछताओगी। बड़ी सा मारूंगा जाके ना, वो टिप्पण तैयार कर दे यार, घड़ी बता मेरी, जुराब जूते बता कड़े तेरे हैं। बिजली आवे, पीसना करूक ना, चून कोने पीपे में। ए बेटी, ये तो मैं झार दूंगी, घाल दे उसके टीकड़े। इब तो आग बनवाई है, फिर तेरे कम दिक्कत आओगी। 2 घंटे बिजली आ, समझता कोना, टिप्पण भी नहीं ठाया जाता इस पे तो। कोई ना बेटी, चश्मा लगा लूंगी। हे भगवान, दिए सतबुद्धि मेरे बेटे ने। दादी, थारे बेटे ने कह के अन तुलसियां ने ऊपर लगवा दे, आड़े चप्पल जूती लिकड़ी जमा सूख गई। चाची राम राम। राम राम बेबे, राम राम। अच्छा, बैठ। ठीक सै। के बात के आगी थी न्यू है? राम राम। बूढ़ सुहागण हो तेरे भाई भतीजे जींदे रह, थारी जोड़ी बनाए रखे परमात्मा, सुख शांति दे तेरी काया में। और ठीक सै चाची? हाँ, मैं तो ठीक सूं। तू क्यूकर हारदी जा सै? अरे तो तन्ने ऑपरेशन भी करवा लिया पायां का, फिर भी तू दाऊं ठीक ना होया थी तेरा ऑपरेशन। पहली बात तो या, तन्ने उलाहणा देण आई हूँ, मन्ने ऑपरेशन करवाया अर तू बेरा लेण जोगी भी ना होई पड़ोस में। ये तेरे ऑपरेशन का तो बेरा था हेमलता, फिर मेरे भतीजे का छोरा हो रहा सै और उसका जलवा था, गई गुआई 5-6 दिन डाट ली। आई चाची, तन्ने ऑपरेशन करवा तो लिया, पर फर्क तो ना लागता, बेरा नी भी मुड़ी मुड़ी चाले है। ए बेबे, फर्क तो लाग जाए। ऑपरेशन करवाया पाछे डॉक्टरां ने 25 दिन के परहेज बताए थे और वह निभे कोन्या। क्यों, निभे क्यां तै कोनी? और कुण रोटी पोवेगा, कुण कासण मांजेगा? हाँ, ये घर में तो दो बहू रही करण। करे कुण? चाची तन्ने बेरा कोन्या किसी है। ये भी न्यू बाट देखी जा है, अक तड़के उठ के पहली चा मैं बनाऊं और जब उनने बेडां पे पहुंचाऊं। फिर एक बात बता ना चाची, हैं, दाड़ कदे दे सै परिवार ने, तन्ने घणी रींद है। अरे तेरी हारी बीमारी के कोन्या ये, कद न्याल करेंगे सेवा करके? टाइम पास हो रहा शालू, किमे एक आधा काम डगा ल्यूं हूँ, फिर अपना आंगनबाड़ी में चली जा, अपना जय राम जी की। चाची, इसने टाइम पास ना बोल्या करे, इसने बोल्या करे खराब माटी, जो तेरी कर राखी सै इनने। के करूं तै, कित जाऊं, कित लिकड़ूं? आए, छोरियां ने कह दे, उन्हें समझा देंगे बेबे बंदड़ियां ना, क्या ना। छोरे इसे दिन खातर ब्याहे जांदे होंगे, अगर माँ बापां की सेवा करेंगे। बावली चाची, कौन किसके छोरे हैं और कौन किसकी बहू है, भले आपां म्हारे स्वर्ग दिखे है। आए चाची, एक बात बता ने, दादी बताया करे म्हारे ते तो, भले ज्ञानी सी थी, हैं? एक गोदी में था, एक आंगली पकड़्या करता जब चाचा गुजरया था। आने खातर तो पल्ला ओढ़्या होगा दूसरे का, सारी जिंदगी खो दी। क्या खातर चाची? के पल्ले ओढ़े सै, अपना टाइम पास करया सै। तन्ने बेरा कोन्या इसका, किसे मथन का है यो। यो तो लोगां लाजां ओढ़ लिया, मगर मेरे बालक पल जाएंगे। फिर बालकां ने सिला दी, नू भी तो देख। ते के कर्मां में जब सुख हो सै बैरण, दुख भी तो जरूरी सै। और मेरे कर्म में तो बेबे सुख नाम की कोई चीज है, मरे जाएंगी मैं तो न्यू। हेमलता, तू हांस के दिखावा जरूर सै, पर तू वा हेमलता ना रह रही। मैं तो तन्ने मेरा आगे ब्याही आई थी ना, जिब देखी थी छोटी सी गुड़िया सी, बण ठण के इसी सुथरी रहा करदी, पर यो कर्म, यो तावड़ा ही लौट गया। ए चाची, कर्म करोड़ और ओड़ू ओड़। देख ले, इब तो ये रोटी भी ना पोई है, और दोनों ठोसे दिखा दिखा के ने बोली, अक पोवां भी कोन्या, तू बनावेगी जब खाएंगे। मन्ने भी कह दी, मैं आंगनबाड़ी में आज दलिया बनाएगा, मैं तो दो मुंह उड़ै खा आऊंगी, बता मेरा के है। क्यों री चाची, आंगनबाड़ी में क्यों खा आओगी? घर कुणबा मर गया के जमा ए, हैं? तेरी दो रोटी किसे ने भार्या कोन्या, तू मेरे धोरै आया कर, दोनों टेम आड़ै सुथरी रोटी खा के जा। पड़ी रहेंगी सुसरी भूखी बाणी, पेट में भूख लागेगी तो पो लेंगी, और ना तो 24 बैड़े करो। सही कह सै हेमलता बहू, दो रोटी ताती ताती आड़ै खा जाया कर। ए, न्यू बोली, अक ऑनलाइन मंगा के खा लेंगे। तो जब है ना ये ऑनलाइन वाले चट्टे, घणे दिन ना चाल्या करे। के जिक्रे करने? ना बे चाची, देख, तेरी हालत देखी कोना जाती। अगर अपनी मानना है ना, तो म्हारी देख बात मान ले। म्हारा कुण है घर में? हैं? दादी है, तू आ जा सै, मन लागे रह तेरे सहारे मेरा भी। और फिर वाए बात सै, ये बालक के तेरे कोन्या, अपनी समझ की, और आ जा। ना, ना, बालक तो मेरे सै, बालकां में के कमी है? या तो म्हारे लिए की बोल है। ये आड़ै इनकी के करण लाग रही है इस टाइम पे? डग डग करे बिना इसका भी दीदा लागता कोन्या। आज इस घरां बड़े है, आज मैं देखूंगा इसमें। बस होगी भाई चाची बात, आड़ै रोटी खाणी सांझ ताईं, ठीक है, पड़न दे दुनिया ने। सांझ किसकी? क्या खातर है? म्हारे घर ने टूक कोन्या पुंगते के? अर तू के करण लाग रही आड़ै? के करण लाग रही सै? कानी बातें है इनके स्यामी? शर्म कोन्या आंदी, अपने घर के चुगली करण लाग रही इनके बीच में बैठ के तो। बनवारी, के बोलण लाग रहा सै तू? चाची, मैं थारी गेल्या बोलना ही नहीं चाहता। क्यां तै बैठा राखी है, इन्हें काम क्यों ना कर लेने देती है गधा? बुला के ले आए थे। फिर क्यों आई थी? मशीन सै के काम की चाचा, टूक तो हम देते कोन्या इस ताईं, हैं? क्यों खराब माटी कर राखी सै? बेटी, ये संस्कार नहीं होने चाहिए बहुआं के। और बड्डे के ये संस्कार होया करे, बिना खंगारा करे तू जड़ में आके खड़ा हो गया। और या लुगाई कोन्या लागती तेरी? अच्छा, तम बड़ी स्याणी, तीन माणस हो इस घर में, अपना सारा काम निपटा के दूसरे के धंधा में लागो आग। क्या खातर है? बोल बाली जाके कोढ़ कुणबा है तेरा, संभाल ले जाके। मेरी बात सुण, ऊपर थूकण की घणी जरूरत कोन्या। बेशक तीन माणस सो, बुड्ढी म्हारी राज करे है, और तमने इतने होके के कर लिया? बेचारी एक लुगाई तड़पै है या। तन्ने के बेरा, इसने जो बता दी तन्ने वो सारी कहानी। सारा काम ना दिखे सै, बन्नो तारी बाहर ना लिकड़ती काम करने। तू रहण दे, तन्ने के मन्ने ना बेरा ना, तो फालतू मन्ने बोले। या तो के बेरा के के कहेगी थारे आगे। ए, इसने खुद टूक मिलना है। थोड़ कोनी जब तो बोले है। यो बात मारे इतनी बड़ी बड़ी, इन्हें खुद ने रोटी से। तेरे कारण बोलण लाग रही सै ये इतनी मेरे आगे, ना तो मेरे आगे बोलण का आज तक किसे में दम कोना सै। अरे चाची। पंचायती आदमी, रहण दे चाचा, मेरी दादी का ना हुआ, वो ना दादी, वो ना दादी तू। ठीक सै, या हुकूमत अपना घरा करियो। कदर कर ले बनवारी लुगाई की, रोवेगा। अरे दादी, इतना सत्यानाशी आदमी यो तो। ए बेटी, न्यू कह रे, खुट्टे के ताण बाछरू कूद्या करे, जै यो मजबूत हो तो बहुआं की के हिम्मत, रोटी कीड़े पड़ेंगे इसे के, और खाटा पे कोई छेनिया भी ना पाओगा, बेकार सा। यो धमकावत के रोटी कोनी मिला उसने। दो टूक खा जा, हैं? आया सा गेल गेल। सारा दिन जी दुख पाओगा, बेचारी भूखी तिसाई धंधा पीटी जा सै। जानवर सै यो, आदमी कोन्या। ए बेटी, माड़ी चाय की घूंट बना ले लाडो। टांगा तै चाल्या नहीं जांता, पर सारी धरती नाप राखी है कती। हाँ। दे दे टांग अपनी। हाँ, देख, जणु तो इसते दुखी कोई नहीं सो। करड़ा काम कर रखा है भाई इनने, धणी बीरा तो कड़ चिल्लांदे आए हैं। बेरा ने के हो रहा सै गाल में, न्यू भी कोन देखा गाल में चाला कि चाला है। टूकां बिना तान बाज जाएगी इसकी, चुगलियां बिना तान कोना बाजे। इस उम्र में कम से कम बैठ के तो राम के नाम ले ले। अरे तो इसका जन्म सफल नहीं हो जा, आ जा भाई तू। अरे तेरी माँ ने संभाल लिया करो भाई, इसका इतना क्यों पां खुला रखा है? अरे मेरी माँ सै, तेरी तो बहू सै, तेरा संभाल ली। अरे क्यों कलकम कलका हो रहे, न्यू तो देख लिया करो, गाँव गाल सै, गुआंढ सै, गाम सै, दो आदमी सुनते भी होंगे, भीतर समझा लिया कर, समझानिया सै तो। अरे कोई के मैं ना सुनता बेटा, अपने आप जा जाके उनके कानां में टपका टपका के आवे है बातां ने, चुगली कर कर के आवे है। गुल्लू और के, के करे थी बता, अंडे देने जा रही थी उड़े। गुल्लू और के जा रही थी? हाँ, बता उड़े के करे थी? अरे वो बूढ़ी, बूढ़ी बीटा मुंह वाली, वा न्यू करे गेल वा बहू बैठी थी, बोले चिंता ना करे, हमारे घर ना कर रोटी खा जाया करे, हम खवा देंगे। ईमान ने तो छाती भर ली भाई। अरे न्यू ही कोन देखती गाम में इज्जत सै कि नहीं, पता दूसरे जाके टूक खावा। आपका घर कोन दिखा किसने? आपका घर का काम कोन दिखा के? जमा खरा माटी करवा दी। जै इसे में रोटी देनी है थे, तो इसके गोड्डे और गलवा दे। अरे दूसरे का गलवा ले रही हो, ऑपरेशन करवा लेती। अरे म्हारा क्यों खर्चा लगवाया फिर, म्हारा क्यों छाती पे छड़ेवा बन रही है या? भाई खर्चा तो म्हारा ही लवाना है ना, दूसरे का क्यों लवाओगी? दूसरा तो सवाद देगी ना या बात के। उन्हें न्यू गट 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 प्याई जागी बातां ना, चुगली मारे जागी। अरे तेरी और मेरी धेले की इज्जत नहीं रख रखी है पूरे मोहल्ले में, पूरे गांव में, आस पड़ोस में थू थू करवा रखी है कती। और के, वो गुल्लू भी कहा था, न्यू बोला भाई, तेरी माँ कोन ढंग तै राखी जा बोल, ये कहेंगे गुल्लू बरगे मेरे तै। अरे कमाण के काम तो इसने आप करवा रखे ना, मैं बारह बानी का था, आज दो कौड़ी की इज्जत रह रही है बनवारी की, कुत्ता जाना आज गांव में, कोई भी ना जानता मैंने। सै कित वा माँ? ओ भीतर बड़ रही। उससे तो मिलण दे आज मन्ने। बकवाद की शर्म नहीं आती इसने, बेशर्म किते की। खर्चा करण ने इसने मैं ठहरा, मेरी औलाद ठहरी। माल खावा बांदरी है, रीछ खावे लठ। सारे खर्चे मोटा, सवाद दूसरा ने दे है। हेलो, रे क्यों खरा माटी कर राखी प्रदीप तने? या रो मांग के ले गया था या तवा तोड़ लिया इब रे? अच्छा, तन्ने कोन तोड़या, मैं तोड़ लिया भाई, या खड़ी खड़ी टूटे सै। आगे तो मेरा साधन ना मांगणा ही है भाई। सारा पूरी गैंग घलानी पड़ेगी एक तवे के ऊपर। राम राम। ओए लाड साहब, तू भी डट। क्या बात है, इस गांव में ना सारा ना मेरी हत्या करण पर सोच रखी के? क्यों जी ना आ रहा भाई तड़के? जी ना न्यू आ रहा सूं भाई, तेरे घर क्या समझा लिए? और जै इसे रोटी देनी है तो धर्मशाला खोल लो, हैं? कोई अनाथ आश्रम खोल लो जो धर्म काम आओगा। दूसरे घर पड़वाए काम कोनी आओ थारा किमे। किस बड़ बोलो भाई तू? किस बड़े? तेरी बहू के कह सै, मेरी माता है कि मैं रोटी दे दिया करूंगी, हैं? वे तो गंदे हैं, वे खराब सै। अरे सोए था मैं, अरे या म्हारा रोटी खावे ना तेरी माँ, इसमें कमी भी थारी है भाई। कमी म्हारी सै, मैं बेरा है, सदा तो तेरी माँ ने पाड़ तवाड़े राखे, अरे तेरी बहू भी उनने लखणा चाल रही है। बात सुन रहे हो? पड़ोसिया का तो सुख होया करे, थारा है दुख। ओ मुच्छले, घणी एंटेन नहीं, ठीक सै, हमारे घर क्या तो कहने के बारे में कोई जरूरत ना है। डांटनी है ना, अपनी माँ ने डांटे। ले सर, ठाए के नमूना भाई, के कर रहे हो भाई, के कर रहे हो? गली देखा ना, गाम देखा ना, बहू की टोक के खड़ा हो यार, थारा जोर पड़ रहा है। जे गली में जान देना, फिर सारे ना तुम न्यू कहा करो, आ जाओ, थारे बेटा बहू खराब सै, हम रोटी देंगे। हम तो कवांगे, तम इसे लखण क्यों करया करो खराब वाले फिर? अरे, ऊपरला देखे सै, किसा घर पड़वाओगे ना, आगा आओगे। अच्छा? और जिब्बे थारा कद सी जिब्बे तू न्यू हांडै खराब होंदा, तेरा बाप भी न्यू गया खराब होंदा होंदा। अच्छा, मेरा बाप तो चला गया, तेरा बाप रे? मेरा बाप तो ठीक है। तेरी माँ पल्ला ओढ़ी हांडै, फलाणा का धिगड़ा का मुकड़ा का, तू बात मारै मेरे आगै। बात नहीं, अपणा हिसाब तै रह लिए, बताऊं सूं, अर तेरी बहू नै भी राख लिए। ना किसे दिन है ना, लट्ठां के तळै आगे ना, समझ में नहीं आओगी। हिसाब तै सूं, बात सुण, मेरे आगै चै चै करण की जरूरत ना है। डाटणे है ना, अपणी बहनोई नै डाटे, अपणी माँ नै डाटे अर अपणा बाबू नै डाटे। म्हारे घर के तो नुए खुले चालेंगे। अरे भाई, चल्या जा बस, ना खुले तो मैं जेवड़े घालणे मन्नै आवै है बचपन ते। ओहो। अर थारे तो सदाए घाले। ओहो। अरे उसे बात का तो बदला तारै सै तू, है ना? हाँ। जिस दिन पीवड़ा आया था, तेरी रांगड़ गाई थी मन्नै। अर आप भी तो नुए जी से लिया करां भाई। ठीक सै। वो गाणा नहीं है, हाड तोड़े भी अर तुड़वाए भी, अपणा तो वो काम सै, तू क्यों जळै मेरे तै? ठीक सै। भाई, मैं तो अरे जळदा कोनी, जा तू। खांदे कमांदे सुहांदे कोनी थामनै, इब बहाने टोह्वो, वहाँ दिखा ले किसकै टक्कर मार द्यां। न्यू बहाने करी है ना, यो कर्जा जो करवा राख्या है, ले ले, रास तो ले लिए, सोच रहा काम सै कोनी। ए, बात मारै मेरे आगै। मतलब वो आ बैल मुझे मार, इसनै तबाह कर राखी सै, गलती भी इनकी, अर मन्नै कह सै, भाई गलती तो मेरी माँ की सै, इनकी के सै, जो इनके घर ना जाके बैठे इस तरह का, ना मैं तो थूकूं भी कोनी। सुणै के? हाँ। बढ़िया आली खराब माटी करवा राखी है। क्यों? बढ़िया जात पिटवा दी और किम्मे कोनी, इन दो टुक्कां चक्कर में। क्यों बकाया हांडण लाग रहा? जो बात सीधी सीधी वा बतावै ना। बकाया? किसका बकाया हांडूं मैं? हाँ, तो के हो गया? क्यों सर पे चढ़ रहा तू? सर पे तो मैं चढ़दा ए कोनी, किसे का रोला तो यो सै। मेरी जान मारण मारी है। एक बात बताओ, गुल्लू कित्ते तै कोनी, वो फिर भी मेरे आगै बात मार गया के न्यू बोल्या, तेरी माँ न्यू सै, तेरी माँ म्हारै रोटी खावै सै। अरे दो रोटी दे दे तो किम्मे दिक्कत कोनी आवै। फिर तू खत्म सै, तू उसकी बात सुणाया। अच्छा, उसतै सुणाता जाके नै। अच्छा। मेरे आगे के लुगाइयां की तरियां भौंकण लाग रहा है। तेरी ओड़ का तो मैं पायां में पड़्या था, वो मेरी छाती पै धर के मन्नै सुणाण लाग रहा था। थारै यो ए बहम है के? यो ए बात सै, जब मेरे आगे चिल्लाण लाग रहा हूँ तो के मन्नै के कहा था, बात तो या सै। रांडां की तरियां आगे नै, उन्नै मेरे तै न्यू कह दी, उन्नै मेरे तै न्यू कह दी। तेरे में जबान सै, मेरे आगे पड़ण तो लाग रहा जबान है, मेरे हाथ भी सै, अर वो थपड़ा उड़ा भी सै, पर बात या है कि थारे पे यो घर संभळै कोनी के? अरे माँ पे है, प्लाट का काम करवा लिया करो, घर नै तो टूक दे दिया करो। इसी माँ हो रही है अर इसी थम हो रही हो। आंख्यां में तो पीण नै ना होवै। आंख्यां में पीण नै। कोई बात हो ना तो आके बीरबानी तै पूछ्या करै, आ तो न्यू कोनी उसके सर माथे भांडा फोड़ दे। अरे मन्नै के ना करती घर का काम है। सुण, मन्नै बेरा है किसकी गलती है, मेरी माँ की गलती सै। फिर? पर थम थोड़ी घणी मान भी तो लो किसे की। क्यों? तो धणी भी उसे लाठी आंक राख्या है। अर माँ बाप भी। कोनी मानूं। कितनी तेज आवाज कर ले, कितना ही भौंक ले, तू न्यू सोचै मन्नै बोलण का मौका ना दे तो मैं अपणी बात ना धरूंगी, अपणी सारी बात धरूंगी कती। ठीक है, मेरे तै प्यार तै चाहे वा कुछ काम करवा ले, वो कर दूंगी, अपणी न्याड़ तार के दे दूंगी। जै मेरे तै उसने छोह में न्यू भी कह दी ना, बेटी मन्नै एक गिलास पाणी प्या दे, मरती नै भी, मेरी तलाकण नै वो भी ना प्याऊं, मेरी पुंजड़ पाड़ लियो। बस होगी चुप। हाँ। और मौका है तेरे पे, बोल ले। बोल तो मैं इसा दूंगी ना, तेरी माँ ठाई जावै फिर, अर ना तू ठाया जावै। तै रह लेगी इसका। मैं तो रहूंगी। एक बढ़िया वाली जहर की पुड़िया है, तू मन्नै दे दे। माँ अर तै गुलू गुलू मर जियो। मेरी जान मरण मारी लाठी भीत बिचाळै जाण आली सै। तेरे तै बोलूं तो तू सिर ना, माँ तै बोलूं तो उसकी समझ में ना, बाबू तै बोलूं तो वो न्यू कहै कि तेरी माँ कित्ते तै कोनी। अच्छा, मैं किसे का पुंजड़ का ना बंध रहा, अर मैं तो तेरी मेर में मरया चाहूं, तू मेरे सर ना है। डोल तो मैं इसा लागै था पागल होली, अर वा मन्नै पागल करेगी। मन्नै सारा बेरा है, तू मेरी मेर ले है, उसकी मेर ले है, पर बात ना बात की जगह पर कह्या कर। इब तू आके मेरे सर पर चढ़ गया, मैं काम करण लाग रही हूँ, तन्नै मेरा दिमाग खराब कर दिया। होगी ना लड़ाई अपणी? अरे उसके माबत अपणी क्यों बिगाड़ै तू? अरे तो मैं या कहूँ सूं, मन्नै तो न्यू ही कही थी, दो रोटी दे दिया करो, तन्नै इस बात पर तो राख गड़का दिया। दो बीरबानी इस घर में तुम, दो बहू हो। वा भी लुगाई सै, उसनै भी मांडे पोका खाणे आवै हैं, उसनै भी मांडे खुआणे आवै हैं। ना लड़ै उसकी खातर मेरी गेला। जा भीतर, रोटी ले आऊं, जा। तू खा सो पे। चल। जा, बोल ना जाइए री। अरे माटी कर दी भाई। माँ का भुकाया। रांड नै सारे काबू में कर रखे हैं। छोरे का बेरा ना, पड़ोसियां का बेरा ना। के करण लाग रही है? कुछ ना करण लाग रही, वो मेरी माँ का फोन आया था, व्हाट्सएप पर लिस्ट भेजी थी सामान की। माँ नै तो दे छोड़। हाँ। मेरी बात सुण ले ध्यान तै। के बात होगी? तन्नै के जरूरी है उन तै रोटी देण की? किन तै दीदी? ओ चाची तै। क्यों? जरूरी क्यों ना? ये भूखी छोड़ दूं अर उनकी लात खाण दूं? अरे दो टुक्कां म्हारे के टोटा आ जाएगा, नाज खत्म हो जाएगा म्हारा? अरे नाज तो कोनी खत्म हो, पर अगली की किस्मत में लिख राखे सैं ये दुख, भुगतण दे उसनै। तू क्यों बुरी बणै सै? क्यों? और हम गिणती ना करवा अपणी, सारा कुणबा खड़ा देखी जा सै, उस लुगाई कै मारें, उस गेली लड़ें, उसनै भूखी राखें, हैं? और तू भी उन्हें में गिनती करवाओगा के? अक हमने मतलब नहीं भाई, कोई दुखी हो ना उसका सहारा बण्या करे। भलाई का जमाना कोन रह रहा, जो तू ये बात मारण लाग रही सै। अरे उनका के सै, वो तड़के नै एक हो जाएंगे और सारे भी चुप बैठे हैं। तन्ने भलाई करण का घणा ठेका ठा रखा है। एक तो भलाई करो, ऊपर तै बेहूदे कुहाओ। ओ संदीप, ई मिल्या था मन्ने रास्ता में, अर के बेरा कै बै मिलदा मिलदा टोक जा है, बोल्या, "भाई क्यों म्हारा घर पड़वाण लाग रहे हो, के जरूरी है तमने घर ना रोटी खुआणी मेरी माँ तै?" जिसके घर की नीम थोथी हो ना, वो मींह बादलां पे नाम लांदा हांड्या करे। घणी मत ना सुणो, मरदे हाथ पैर मारे हैं, क्यों मुंह पर थूकेगा इब गाम में। अर एक बात बताऊं स्याणा, मन्ने वाहवाही कोना चाहिए ना, मन्ने इस बात का मतलब, अक तड़के वो मन्ने के कहेंगे, आच्छी बताऊं कि बुरी बताऊं, मैं अपने घरां हूँ, मैं अपने कर्म सही कर रही हूँ ना, मैं तो रोटी देऊंगी, चाहे वो सारा घर जोर लगा लियो। और जब मेरे घर आके तीन पांच करे ना, पाड़ के सुखा दूंगी सालियां ने। एक तो नहीं इतनी छो में ना आया कर तू, समझाणा आया था आराम तै, पर तू सक मानण नै तैयार कोनी। मत सुणो दुनिया की, अपने कर्म खराब मत करो। ये बहना नू बता, भूखी लुगाई के धक्के ना मारे जा मेरे पर, इसकी बहू के सोचेंगी, दायड़ का दे दी सी बहू। अरे कोनी मारे जा, दया तो मन्ने भी आवे सै, आखिरकार कुणबे की चाची सै। अर मैं तो दया आवे, नू सोचां ले भाई के बण रही है बेचारी के। पर उनका के कर ले, उनका मुंह कौन पकड़ेगा? सौ बात की एक बात या है, मेरे गेल शुरू दिन तै इस घर में माँ ही ने जब तक बणी, अच्छी बुरी, त्योहार वार सब किमे इस लुगाई ने समझाया। थारी माँ की जगह मेरी नजरां में तो। ठीक सै, तेरे जो समझ में आओ तू कर ले। मैं समझाणा आया था, माने तो ठीक, ना माने तो ठीक। लेकिन एक बात बताऊं, जब तड़के नै किमे बात होगी ना, फिर मेरा हाथ पकड़ के ना आगे नू ना करियो कि जा सुलट के आएगा आराम तै। कोना करूँ मैं, ठीक सै। अर मानण की सारी मानूं, या बात है कोनी मानण की। अपनी अपनी नहीं सोचनी चाहिए आदमी नै हमेशा। अम्बा तो डटेगी। डटे रही हूँ, भूल गई, अम्मा उड़ै खड़ी है बाजार में। के वो लिस्ट के लेके आऊं मैं? कल लिस्ट भेजी थी, मेरे पे कट गई, नू बोली लिख के भेज दे इबे। ले मन्ने दे। इतना ही ज्ञान है, उतना बेरा है। आंदा तो कोन तन्ने फोन चलाना ले लिया उड़ खुसड़ा। टाल कर दूंगी फिर इसकी भी। ओए हाय, पके पके पड़ जा। ले बोल, इसने भी सतूत खाण की जरूरत है के? के बात, पड़ोसियां के रोटी खा खा भरता कोनी? अर नू तो देख, काम इसके, खावे है उनके टिक्कड़, आवे है पलाट में घाल के चारपाई अर सो जा है, घर का बारणा देखे, इसने 4 दिन होगी। बस इसका तो भरे जा है, इन्हें के जरूरत है, घर में चाहे की औलाद भूखी मरती हो। पड़ोसियां कै हांडणा था तो रानी क्यां तै दो दो खसम बणावे थी। नू बता, क्यों म्हारी बेइज्जती करवा के धर राखी है तन्ने सारे गाम में? सारा गाम राम रुक्के मारे है, अक पड़ोसियां कै हांडे है गू खांदी इस उम्र में। अच्छा है, तम भी इज्जत की बात करो हो के? थारे तो करा घुंघरू लटके इज्जत के, हैं? ए डूब जाओ ससुरियो। छाज तो बोले भी, छालनी भी के बोले। देखिए, जो अपने टाइम पे झंडे लहरा रही है, वा म्हारे बाबत कवेगी। हमने तै कदे घर तै बाहर पां ना टेक्या, अर तू इस उम्र में भी ना टेकती। हमने सारा बेरा है, सालू हर के के करण ने जा जा पड़े तू। घणे सवाद आओगे तन्ने म्हारी बुराई करण में। फेर तम इसे काम क्यों करो? अक मन्ने दूसरे के जाके सवाद देणे पड़े, अर कोई लेगा ना तो मैं तो दूंगी सवाद। जब खुद का सिक्का खोटा हो तो दूसरे ने के हाँ, तो फिर क्यों कहो? हाँ, तो बात या है ना, उसने तो फड़क सै बेबे, वा शालू है ना, असली चाली लुगाई है। बारणा है माणस ने, पाणी की घूंट ना प्यावे। इसने क्यां तै सेव है तड़के सांझ वा, बेबे प्रॉपर्टी दिखे है, नू दिखे है। इसकी सासू थी ना, बेचारी भोली थी, मैं बताऊं, तू तो बाद में आई है, मन्ने तो सारी कहानी का बेरा है। और बात सुन वा। इतनी भोली थी, तेरा सारी प्रॉपर्टी नाम कर गई, तू उसने धकेलण लाग रही है उनके घर में। वा तो जाती ने सेव है, सारी प्रॉपर्टी खुद लेकर ने पाछे पर लात मारूंगी। और बात सबका दिमाग तेरे जिसा कोनी होता। और रही बात प्रॉपर्टी की, प्रॉपर्टी मैं पड़ोसियां में दूंगी के? हैं? मेरी सै, मेरे धोरै सै। जिसे तेरे लक्षण है ना, तू वा प्रॉपर्टी उनके ही देवेगी। तो तेरे छोरा के ना, तो तेरा रुझाव सै कोनी। तेरे खाज क्यों है? मेरे खाज नहीं है, तेरे छोरा बहू हम सां। कित सो? रही अरे। कौन से छोरे बहू? फिर क्यों गोली चढ़ा के लेके गई थी? जो अपनी सासू के धक्के मार दे, कौन सा छोरा जो अपनी माँ ने कदे न्यू भी ना बूझे अक माँ तू जीवे है कि मरे है? उस छोरे बहुआं की बात करे है के तू? अच्छा। तू है के? वृद्धाश्रम में क्यों चली जा? जरूरी है पड़ोसियां के जाणा? मेरी बात सुन, वृद्धाश्रम में कौन जाया करे पागल, जिसका किम्मे ना हो। तो तेरे अरे मेरा तो सारी तो कुछ मानती है कोनी। धन दौलत का होया, होना ना होना बराबर है, माणस होया करे, माणस तेरा सह कोन्या, धन ने के चाटेगी। तम ची ची करके मेरे पाछे न्यू लाग रही हो, अक सारी पर कुंडली मार के मैं बैठी हूँ। बात सुन ले माँ, जे एक भी आना उस सालू ते दे दिया ना, तो आगे म्हारे बड़न की भी चोर हो जाएगी। आगी ना औकात पे, मन्ने बेरा है, कितना पाणी है थारे में। घणे नहीं हाथ चलण लगे तेरे। कटवा दे। घणी जुबान लिकड़ गई। कटवा दे कैंची ते। काट दूंगी, कटवाण की जरूरत कोन्या। बात सुन। हाँ। अच्छा बढ़िया सा दूध पीऊँ हूँ, पड़ोसियां का बढ़िया टिक्कड़ खा के आऊँ हूँ, सारे दिन फटकार के सोऊँ हूँ, आग ना लाणी थारे धंधे के। अर क्यों करूंगी? अर इतनी प्रॉपर्टी की मालिक हो के भी मैं काम करूंगी, तो थू है मन्नै इसी मालकिन पे। साल एक, हाँ। साल एक में दिखाई दूंगी। के? तेरे पाछे पे इसी लात मारेंगे, तू गुरड़ती जागी गाला में तै। अर गोबर खा लिए फिर पड़ोसिया का। मैं न्यू कहूँ, थारे तो सुथरी लात मारेंगी, ठीक है, वो तो अगर मेरा लात मार भी देंगे ना, तो मन्नै कोई दिक्कत भी नहीं आवे, क्योंकि मैं उनका अनाज खाऊं हूँ। थारे तो घणी अच्छी हैं। हम तो तेरे चलते गोड्या पे लात मारेंगे, वा देखिए, तन्नै एक साल सेक नै बैठा के खाट में, और जब तेरे इसी लात मारेगी, तू याद रखेगी, म्हारा काजल सविता भी को बहू थी। बखत बताओगा। बखत तो बतावेगा, चली जा मटक दी इब तो। रानी का भरया कोन्या, एक मर गया दूसरे के पल्ला ला दी, भी हांडा को खांदी। अर देख ले के बकवाद आ रही है, ये सारे करे धरे उस सालू के हैं। जैसे या कोन्या बोलती, या तो पहला इतनी कदे बोली ए कोन्या, सिखाए वा रही है। वा असली चाली लुगाई सै, गाम की तन्नै बेरा लड़ाइया में सब तै ऊपर, छाती पे चढ़ जाए किसे के भी जाकर ना लड़ाई हो जा तो। कोई नहीं, कभी लाग जाएगी थोड़े दिन में लात, आप लाग जाएगा ही। आपे मार देगी, जै इसने उसके आगे तू भी कर दी ना, रांड रांड पुकारेगी, वा तो उसके मुंह तै तो सीधा वर्ड लिकड़े कोन्या। ले बाबू, चा। चा ले आई बेटी। थारे तै कुछ बात करनी थी। बोल बेटी, के बात सै? थारे बेटे का फोन आया था। अच्छा, के कहता? हमने आपस में या बात करी है कि जितनी भी जमीन जायदाद है ना, थारे दोनों बेटा के नाम करवा दो। माँ का तो इब थमने बेरा ए है, घर घर हांडे जा है। अर सारी एक सी हैं बाबू, कोई घाट कोन्या। के बेरा कदे कोई बहका के नै सारी जमीन अपने नाम करवा ले। इब नू बता, दिन रात सालू हर का पड़ी रह है, उसने के लोभ है इसतै, जो ही ना रोटी देवे वा। बेटी, एक नंबर की निरभाग है या। मैं तो इस तै कति छक लिया, पर के करूं, राम ना इसने ठानता, ना मन्ने ठानता। ले बाबू, जब थम ए छक रहे हो तो म्हारा के होवेगा, हम तो आप छक रहे हैं। अर एक बात बताओ, कदे उल्टे मुंह ना बोल्या करती, अर इब सीधे मुंह बात ना करती। आज तो इसी अकड़ में जवाब दे थी, अक मैं तो नुए जाऊंगी सालू धोरे, अर नुए खाऊंगी, अर बढ़िया खाऊं हूँ। बता, ये कोई मतलब है? यो सारा का सारा नाश बेटी मेरी माँ का करया होड़ है। जिस दिन तै मेरे गल में इसके नाम की घंटी बांधी है ना, उस दिन मेरा जी भी कति मरण मारया है। दादी ने भी नाश ए करया बाबू। एक बात बताओ, थम तो जियो थे, थारे जीते होए उसके जमीन नाम करण का कौन सा मतलब था? ए बेटी, यो नाश उस दिन हो लिया था, जै यो काम ना होए ना, आज तै पहला तो इसके न्यारे राह कर दूं मैं। तो इसे बात की तो अकड़ है बाबू। इब देख लो, म्हारा तो यो ए फैसला है, इन्हें क्यूकरे सिखा सुखू के अर जमीन थारे दोनों बेटा के नाम करवा दो। बेटी, नाम तो इन्हें की होनी सै या, जो कुछ सै, सै तो इन्हें का। और बाकी तो इनका तो जब है ना, जब या मर जागी, और मरण तै पहले जे किसी और का नाम करगी, तो हम कड़े कटोरा लेके बैठांगे? न्यू क्यूकर कर जाएगी नाम है? इतनी बावली भी ना लाई है इसने, दुनिया में तेरी स्याणी है, बेवकूफ या भी कोन्या सै। न्यू कर ले जाएगी, इसने न्यू नहीं दिखता है, टूक कड़े खागी, बाहर के इसने सदा खुआ लेंगे के? इतना हम जीवां सां ना, इतने बात आ रही है इन्हें। और वो छोरे तै बात करी थी मैंने, छोरा भी न्यू कहे, "ठीक सै बाबू, ज्यूकर कहोगे तम, न्यू कर लूंगा।" देख लो बाबू, बाकी म्हारा तो थारे तै कहण का फर्ज था, जब नुए चाल ले गई ना या, तो कल नै हम तो इन्हें भीतर भी नहीं बड़न देंगे। बेटी, तू इसी बात मत ना करे, मैं बैठा सूं बे, मैं मरया कोन्या हूँ, सारे काम कर दूंगा मैं, मेरे हाथ तै बाहर या जागी कड़े। बस न्यू है, मैं न्यू सोचूं हूँ, क्यों खामखा इसके ऊपर हाथ ठाया, किसे दिन मैं मारण लग गया हूँ ना इसके, या कई जगह का टूट जाएगी। ना ना बाबू, मारण नै तो रहण दो, न्यू है, जै कोई सी हड्डी पसली टूट गई ना, तो हमने भारी हो जाएगी। बात तो ठीक कहे बेटी तू, या पहले आधी तो फालतू जा रही है, थोड़ी ही कसर रह रही है, किसी दिन मैं पूरी करूंगा। तू न्यू बता, वो है कड़ै? पड़ी होगी सालू हर के, और कड़े जा थी। ठीक सै बाबू, मैं रोटी बना दूं थारे खातर। हाँ ठीक सै बेटी, बना दे, धरती का बिचाला पा रहा उसने। ये क्या चाची सै, या कतई नहीं बसण दे इसने। ऐसे राह दिखा देगी इसने, म्हारे घर के बारह बाट करा के मानेगी, निरभाग की, ताकि मरे ना जीण दे। ले, एक काम कर दे, एक बार इन कागज पर साइन कर दे, ये जमीन के कागज सैं, इन बालकां के नाम तरवा देंगे। के हो गया? तो इस फाइल गया, फाइल की चैन नहीं खोल के दे रही। क्यां नै खोलै है? क्या था, क्यों, क्या हो गया? ले, के करेगी, पढ़ेगी के, गूठा टेक? तू बावली तो ना है, कर के रही है तू? कोन्या करती साइन। साइन तू ना करेगी तो और कौन करेगा? क्यां तै करनी है साइन? अरे इन बालकां के नाम नहीं कराओगे जमीन? तन्नै भड़कना है। आप करा दूंगी। बात सुन ले, भड़क तन्ने नहीं आया, या भड़क मेरी है। मेरे जींदे जी मेरी औलाद के नाम सारा सौदा करवा के जाऊंगा मैं, समझ गई? तू के चाहे है, किसे और के नाम कर देगी? कौन सी औलाद है? कौन सी औलाद की बात करे है तू? कौन सी औलाद है तेरी? ये सारी उसकी औलाद है जो इस दुनिया में सै कोन्या। तो वो भाई था मेरा। हाँ तो? गाडण जोगी नास करणी मेरे भाई ने खागी। अर इब के चाहे है तू? मेरी औलाद के ऊपर भी हाथ साफ करेगी के? इनका जो हक है ना, वो हक मैं इन्हें दवा के मानूंगा। बनवारी ने जो हाणी सही है ना, वो हाणी मैं मेरे छोरे ने कोना सहण दूं। मेरी मेरी लगा रखी है, औलाद या मेरी अर उसकी थी, ठीक है, और इनके बारे में मैं सोचूंगी। तू क्या सोचेगी? तन्ने इस घर के बारे में कदे सोचा? तन्ने अपने धणी मेरे भाई के बारे में, मुरारी के बारे में कदे सोचा? आज तू मेरे बालकां ने अपने बालक मानन लाग रही, तू चाचा सै उनका, बाप ते भी बढ़ के दर्जा हो है चाचा का, समझ गई? और तू मेरे बालकां के इस हक ने दूसरे ती बिराणा ते देखे, मन्ने बेरा तू के चाहे, बोल बाली कह तो आज इन पर साइन कर दे, नहीं तो मेरे ते बुरा कोई नहीं होगा। इतना ठाडू ना बोले, ठीक सै, पड़त्या मगर ना लिकड़े, साइन कोनी होवे, साइन नहीं करूं। बालक मेरे हैं, मन्ने देखना है अक इन ताईं जमीन देनी है कि नहीं देनी। अरे जब तेरे बालक सै तो अपने बालकां के नाम पर साइन करती है ना, तेरे हाथ क्यां ते पाछे हटन लाग रहे तेरा क्या दिक्कत है? तेरा क्या प्रॉब्लम है? सारी उम्र तने मेरी कमाई खाई है, मेरे घर में मेरी छात तले रही है। अरे किमे तो एहसान का बदला दे दे। अच्छा, बदले चाहिए, स्याणा बनन की जरूरत ना है। किम्मे ना करया, यो लत्ता ओढ़्या था ना, तो सिर्फ इन बालकां खातर ओढ़्या था। अक एक बाप का साया बण्या रहेगा ना। कदे ना तने मेरे बालकां की कदे ना कुंडली दिखवाई तने पंडित ताईं, अक ये अच्छी तरिया रवेंगे, अक भुंडी तरिया रवेंगे, समझ गया? और आज किस हक तै कहवै है तू अक मैं साइन कर दूं? मेरी मर्जी, ना करूं। अच्छा, मन्ने तेरे दीदे देख लिए, इनमें खोट आ रहा सै। अरे कुंडली की बात, जिस दिन तै तू आई थी ना मेरे जीवन में, उस दिन तने मेरी औलाद की कुंडली पलट करके धर दी थी। देख न के धौंस दिखा रहा है, बोला ऐरा गैरा नत्थू खैरा, क्यों खामखा चिचावे है, हैं? किमे आए थे ना साए थे, अपने काम तै काम रख्या कर, दो रोटी खाया कर, हरी के गुण गाया कर। तेरे बस का ना है घर बसाना और ना औलाद पालनी, वो मन्ने कर दिया, जो जिम्मेवारी थी वो मन्ने निभा दी। और रही मेरी सुण। के सुणूं तेरी? सै किमे कहण जोगी तू? बोल बाली, आज की तारीख में इन फाइलां के ऊपर साइन कर दिया, वकील आओगा, बाकी के सारे काम वो कर देगा, नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। इन दीदां तले कर ले रे, समझ गई? थू तेरी फाइल पे और थू तेरे वकील पे, ना करूं। सांझ नै आऊंगा ना, जब देखूंगा, जब बताऊंगा, साइन ना पाए तो फिर थूकूंगा अरे तेरे ऊपर। जा ना, आया है करवावेगा यो साइन। मैं तो इतनी न्यू ना बोलूं थी, शर्म नै ना बोलूं थी, पर इब तमने कति बेशरम बना दी। इसी इज्जत करवाण आला था ना, तो इन तै न्यू कहता, अक बेबे तेरी सासू है, इज्जत तै बोल्या करो। ये सुसरी सिर पर धर रखी तने। अरे तू चाचा हो के इनकी मेर लेवे, जै या मेर तू मेरी लेता हो ना, इस घर की कहानी और होती। और किमे ल्या के दूं चाची? ना बेटी। के बात है? तबीयत तो ठीक है थारी आज? उदास उदास हो रही हो? ए माँ, ना उदास कोनी किमे। हो रही उदास? तू रो क्यों सै? रोवे क्यां तै है? रो ना। के बात होगी? मन्ने ऐसा लगे है जणु किमे बुरा होगा। बुरा? किसके गेल? और तो किसके गेल होगा? मेरी गेल होगा। क्यों? के बिगाड़ दिया तने? कौन करेगा बुरा? सारे दुश्मन हो रहे हैं बेबे। एक बात बताऊं, तम घणा सोचो सो के बारे। जब ये मन दुखी रहे और तमने इसा लागे जा है किमे होण आला है, कुछ ना होए इनका सत्यानाशियां के, रो मत। इनके किमे ना हो, पर मेरा होगा। मेरा बेचैनी हो रही है। अक जणु तो किमे गलत तो चाची। ओ, मेरी गेल। एक बात बता ना, तू के एकली है? हम रहे तेरे गेल। हाँ, किमे बात सै तो मन्ने बता। अर देख, मेरी बात सुन, तू उड़ै जाण की टाल कर दे, तेरा ना मन मांगदा ना, तू उरै रह आराम से। ना चाची, आड़ै क्यूकर रह जा, दो रोटी खाऊं हूँ, इस पर इतनी बात सुणन नै मिलै है। जै आड़ै सोगी तो इसे गंदे लांछन लावेंगे जो धरे जा ना ठाए जा ना। हेमलता, किसी बावली बावली बात करण लाग रही सै। कसर तो तेरे गेल वे भी ना घाल रे, पर तू उनकी क्यों परवाह करण लाग रही सै? दाड़े का जाण दे सुसरियां ने। अरे चाची, यो बुढ़ापा सब म्ह आणा है, एक दिन वे भी देखी भुगतेंगे जिसे कर रहे हैं कर्म। बेटी, जवानी तो काट दी मन्ने दुखां में, पर ये बुढ़ापा कोनी कटे। इंसान कितनी क बर्दाश्त करेगा? कोई बर्दाश्त करण की कोई हद होया करे। अरे जब तक हूँ, तू आड़े रह ने मेरे धोरे, तू क्यों जाया करे इन्ने? के रह गया इबे? फिर उन तै दबा भी क्यों सै इतनी? देख। चाची, तम के मेरा बुरा सोचो हो, तम के क्यां का लोभ तको हो। अरे इतना कुछ होते हुए भी वो इतनी भूंडी भूंडी कहवै थारे बारे में। सोच गंदी है उनकी, उनने कौन सुधार लेगा? मन मैला है उनका। कुछ भी हो बेटी, गलत तो गलत हो है। के बेरा मैं गलत सूं अक वह गलत सै, बाकी मन्ने अपना आपा गलत कोन्या लागता। है गलत कड़े तै होवै थी, हैं? सारी उम्र धंधा पिट्या सै, बालक पाले सै, और वो दुख झेल्या सै। अरे हैं? तन्ने नहीं चाची, आज हम तेरे गेल खड़े हैं ने, तो गाम राम ने राम ने भी तेरा पता नहीं लागता, जब तेरे साथ खड़े हैं हम। आज वो देवर जिसका आज ताईं मुंह का बोल कोन्या, सिर्फ लत्ता लत्ता ओढ़ रख्या है, दुनिया तै न्यू दिखाण ताईं चल रहा है, बालकां के सिर पर बाप हो जाएगा। आज वो मन्ने न्यू कहा, तन्ने 86 जून तक खुआ दूंगा तेरी औलाद तै। अरे अभी मेरी औलाद तो मन्ने वो खो देगी, तू क्यों अपने हाथ भूंडे करे? रो ना, रोटी खा ले, रो ना। रोटी खा ले, रो मत। अर सुन, आज तन्ने किते ना जाना, तू आड़े सोइए मेरे धोरे, आड़े घाल दिए सालू म्हारी खाट बरंडा में, आड़े सो जावांगे दोनों जने। ना चाची। ए, खा ले। मन्ने जाने दे बस। ए। आज मेरा जी कोना लाग रहा किते। हेमलता। चाची, कोई गलती सलती होगी हो थारी बेटी तै, अर तेरे तै भी हाथ जोड़ूं, ते अपनी चाची ना गलत ना। तू चाची। सालू, किमे न किमे तो बात सै बेटी, या दुखी तो थी, पर इतनी कद्दे ना रोई। डर तो मन्ने भी लागे दादी, इनकी तो हालत घणी खराब हो रही है। अर मन्ने इसा लागे है अक किमे तो सोच रहे वे। माँ का मन ने बेरा पाट जाया करे। तम थारे बेटे तै बात करो ने, जावे और चाची और पे निगाह रखे। मेरा तो कहना मानता ना, सर पै होगा, अक मेरे पे ये काम भी करवाने लागी तू। हाँ बेटी, कहनी तो पड़ेगी। रही बात देख, इसका मन न देख के जी मेरा भी पकड़या गया। अर मैं तन्ने कहूँ सूं, भगवान इसी औलाद तो दुश्मन ने भी ना दिए। जो औलाद खातर माँ बाप ने रोना पड़े, बाकी औलाद हो सै तो बैर करम हो सै। बस तो दादी, जा थारे बेटे ने कहो, ठीक, रोटी उनने खा ली, उनका भाई तू इन्ने ही हांड ले, बेरा तो पाटता रहेगा। हाँ बेटी, वह भी रहेगा। और ठीक सै जा। कहूंगी छोरे ने। अच्छी बैरी, अपने बैरी हो जाए, बता। न्यू कहा करे, स्याणे माणस कहा करे ना, वो बात सही सै। अक या औलाद सै ना, ये दिमाग के कीड़े हो सै। जब बढ़िया तो लिकड़ जा, तो न्यू कहा करे फूल हो सै, अर ना तो ये दिमाग न चाट के अर अध मौत मार दिया करे माँ बाप ने। अर वो हाल हेमलता गेली हो रहा सै। हे भगवान, अच्छा करिए बेचारी गेली किमे करे वो। भगाई ने। न्यू बता, के सोची है तने? साइना बाबत के सोची है? पी आया मूत? हाँ। फिर बता। के बन गया? कल रात का न्यू हांडा था के? मन्ने छोड़ तू, मैं से क्यों करा हांडता हूँ? न्यू बता तने, फाइल के ऊपर साइन करने बाबत के सोची है? करेगी कि नहीं करेगी? ना करूँ। नहीं करे तू? कोना करूँ। साइन, संदीप है! मैं बताऊंगा, तू साइन कोना करे, तेरे तो फरिश्ते भी साइन करेंगे। अच्छा। आ, ले ये वो फाइल है। ये क्यों कर साइन लगता है कोना करे तू साइन? मैं तन्ने काट दूंगा। मेरी सासू की इन हाथां ना हथियार छोड़े हैं, चलाना कोना भूले। हाँ तो। साइन कर इस पे। साइन कर माँ। बोल रही ना। या ना साइन करेगी, इसके तो देवी देवता भी करेंगे साइन इसके ऊपर। हाँ? साइन करने पड़ेंगे। करने पड़ेंगे इतने। हैं? और तू क्या सोचे? ना तो यार गुल्लू और का नाम कराओगे और किम्मे कोनी। गुल्लू और का न्यू नाम करा देगी के? खा ली ना। ले पेन ले और साइन कर इस पे। कोना करती। मैं न्यू कहूँ, साइन कर दे। एक बार। साइन कर दे। कोना करती। आधे अपना घणी बार। कर साइन। ए, गुट्ठा पकड़ेगा। कोई तई हाथ पकड़। दिखा, देखिए। गुट्ठा पकड़ इसका। गुट्ठा पकड़ इसका। माँ कर दे। कर दे साइन। तू जी देण ना हो रही से, साइन कर दे। करेगी साइन? हाँ, हाँ, ना। करेगी कि नहीं? नहीं करूँ। नहीं करे तू। हट, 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 तेरे बावला लेके। कौन है तू? क्या है तेरा? बताऊं कौन अपने घर में चला जा। 112 फोन करा ना, तेरा पाछा लाल बनाऊं, मेरे दाऊ बताऊं तेरे। 112 वाला। 212 पकड़ ले। मेरा सारा सांग से, आई बात समझ। अरे अपनी माँ ने मारण के ऊपर तुल रहता मैं। थोड़ी बहुत। तो फिर अरे तू कौन है? मैं न्यू कहूँ भाभी, दूर रहिए मेरे तै। म्हारे घर के मामले में बोलण आला तू है कौन? थारे घर के मामले में बोलण आला मैं न्यू सूं, क्योंकि इंसानियत जिंदा है मेरे में। अरे तार की ढाल कोनी, एक जमीन का टुकड़ा के ऊपर जी देण ना हो रे इसका। यो जमीन का टुकड़ा तन्ने आड़े ती खींच के ल्याऊं मैं, इतना अच्छी तरह जाणूं हूँ, लेकिन तेरे मंसूबे के ऊपर पाणी फेर दूंगा। बनवारी कह दिया करै सै मन्ने। क्यां का बनवारी? कुत्ते मूते तेरे मुंह पे, पी के ना यो मुंह ताड़ा आ गया, बड़ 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 करण लग रहा। अरे के कह सै, 112 पे जब फोन कर दिया ना चाचा, टुकड़े तो थारे करके जांगे वे। 112 पे, 112 पे क्यां खातर फोन करेगा तू? हैं? अरे जिंदी जागदी लुगाई ने मारण लाग रहे थम, 112 पे फोन नहीं करूं मैं? तन्ने के बेरा, म्हारे देखे ना म्हारे ते। अरे मन्ने मेरी आंख्यां देखे सै, अर ताऊ कहूंगा, FIR करवाऊंगा, थारे पाछे छुटवाऊंगा सारे जणे। तू म्हारे घर में आया के करण, नू बता। सागी आया, नू आऊंगा, कर लो मेरा, के करोगे? हाँ, तो कर ले तू भीतर जो बस की हो। कि मैं कर लूंगा, ठीक सै, या जमीन है ना, थारा नाम तो होण कोन दूं। आगी बात समझ में? म्हारे नाम, जमीन खाण की तो हांडे है। हाँ। अरे जो यो तेरे मन में चल रही है ना, यो कामयाब कोनी हो तू। अरे ठीक सै, या जमीन तो म्हारी रहणी है। अरे डूब के मर जाओ इसी जमीन का, करना भी के सै? अरे माँ बाप तीरथ होया करें, ठीक है, तो सेवा करे तो घर में। तम इसे न मारण को थारे ले क्यों मार दिए? इसे तीरथ थे तो थारे क्यों? तार की ढाल घेटी में गूठा दे दे कोनी मारे, आगी बात समझ में? अरे फिर गूठा ना देके मारे तो ये मार ले जाके वो बूढ़ी, वो नास की जल रही दुनिया, घर बर्बाद कर दिए, उसके जाके टक्कर मार। मेरे घर पे के करण खातर आया? अरे तन्ने तो मैं बताऊंगा तेरे घर में के करण आया हूँ मैं, थोड़ी देर में तमने बेरा भी पड़ जाएगा। अरे चाची बात सुन, तेरा बेटा मैं सूं, तोड़ इन सारे रिश्ते नाते अर मार इनका मुंह पर जमीन, इसी जमीन की कोई जरूरत कोनी, मैं रखूंगा तन्ने। अरे तो जाके, अरे तो लेकर के जागी खड़ा है। हाँ। एक दिन रखेगा तू, के खुआओगा इसे? सारी उम्र रख लूंगा अर नुए खुआ लूंगा, थारे धोरै तो आण कोन दूं इसने। तो हमने इसी माँ की जरूरत कोनी, ले जा बेशक। हाँ, ले जाऊंगा, ले जा, चल चाची, कोई जरूरत ना इन धोरै रहण की। माँ? जमीन लेकर ना दूंगी, जमीन, जमीन थारी है। इस पेट में 9 महीना रखा था तू, मन्ने तो कदे तेरे ते हिसाब ना मांग्या, मन्ने ओड़ जोड़ कर दिया, मन्ने तो तेरे धोरै कदे हिसाब ना मांग्या। तू मेरे गेला बुरी तो बुरी करता रहा, मन्ने तो तेरे ते कदे पलट के जवाब ना दिया। चाचा है, बाप कोना, बाप बहुत दिन पहला मर लिया। चाचा बाप ना बण्या करता, जो आज तू कूद रहा ना इसके दम पे। जब तेरी दादी ने सारी जमीन मेरे नाम करी थी ना, तो उसने किमे सोच समझ के करी होगी। मन्ने जबरदस्ती थारी की तरियां ना करवाई। अर तू मेरे बाळकां ने मेरे खिलाफ करे है। के ठाया तेरा मन्ने? तेरा लत्ता ओढ़्या ओढ़्या है, तेरी बहू ना बणी मैं। कदे अपने माथे पे बिंदी कोना लगाई मन्ने। जो मर गया ना, उससे क्यों होया करे लुगाई? बार बार मैं लोग बदलाता है, लोग ना मिल जाता। के करया तन्ने? मेरा पूरा कुणबा मेरे खिलाफ कर दिया। तू चाचा हो के इन बहुआं की साइड लेवै। कोई ना, या जमीन मेरी है, मेरी। अर इसमें तो धांस कोनी दूं। थारा जी करे ना, उतने पापड़ पेल लियो। चल चाची। अरे बेटा, तू रखै तो ठीक, ना तो बेशक मन्ने वृद्धाश्रम में छोड़ आ। कोई जरूरत कोनी वृद्धाश्रम में जाण की। हमरे कुणबा क्यां खातर काम आया करे? माँ तै दूर हो ले, ठीक है? माँ कहण का तो तन्ने खो दिया भाई, सच्ची बताऊं। अरे असल में तो भाई कहंदे होड़ भी शर्म आवे। अरे तू है, अरे रुपया खातर, जमीन का टुकड़ा खातर, के ना करे रही तूने, हैं? सोचिए जरूर। अरे चल, तमने तो कोनी बेरा, बेरा चल मन्ने भी कोनी, लेकिन गाम राम जो किलकी मारण लाग रहा है, अभी इतने दिहाड़े भुगत के तम पाल दिए, पोस दिए, सब किमे भूल गए। सच्ची बताऊं संदीप, मैं तन्ने कहूं भाई, तेरे भी छोरे हो, ठीक सै, अर तेरे भी छोरे हो हैं, अर वह थारा गेली, थारा दोनों गेली जब नुए काम करे ना, जिब तमने बेरा पटा है, हाँ, के दर्द होया करे, उस दिन तम रेंगदे रेंगदे, असल में तो यार जीव कोनी, क्योंकि अगली का दुख इतना बड़ा लग रहा है, सच्ची बताऊं, क्योंकि जो इसके खुद के सागी बेटे जैसा काम कर दे, ये रह जा भाई, जिंदी तो है कोना, बाकी रह खुद रही, ठीक, शर्म आवे कि डूब मर जाओ, कुआ झेरा पाओ तो। नू ना हो ले, अब बताऊंगा तन्ने तो, घणा बोले था ना चाचा, ई फोन करूंगा, सारी तेरी प्रॉपर्टी है ना खंडी खंडी, नहीं।